क्या करता है? मोबाइल पकड़ता है, मोबाइल। एहसान इधर देख, भंगेंगे ना भंगेंगे ना भंगेंगे ना, नहीं नहीं भंगे, मार तो कलाक, मार तो मार तो मार तो, इधर देख इधर देख इधर देख, है देख है देख है देख। ओए हीरो, ए ए मार तो कलाक। হেদার দা হেদার হেদার না তো রে মার তো খেত বেলা, খেত বেলা মার তো খেত বেলা। হ্যাঁ আয় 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 বস, ইয়া বস ইয়া বস, আয় আয় আই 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 মার তো রে।